ॐ श्री सरस्वती अष्टोत्तरशतनामावली। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ महाभद्रायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ वरप्रदायै नमः। ॐ श्रीप्रदायै नमः। ॐ पद्मनिलयायै नमः। ॐ पद्माक्षै नमः। ॐ पद्मवक्त्रायै नमः। ॐ शिवानुजायै नमः। ॐ पुस्तकधृते नमः। ॐ ज्ञानसमुद्रायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ परायै नमः। ॐ कामरूपायै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ महापातकनाशिन्यै नमः। ॐ महाश्रेयायै नमः। ॐ मालिन्यै नमः। ॐ महाभोगायै नमः। ॐ महाभुजायै नमः। ॐ महाभाग्यायै नमः। ॐ महोत्साहायै नमः। ॐ दिव्यांगायै नमः। ॐ सुरवन्दितायै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ महापाशायै नमः। ॐ महाकारायै नमः। ॐ महाङ्कुशायै नमः। ॐ सीतायै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ विश्वायै नमः। ॐ विद्युन्मालायै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ चन्द्रिकायै नमः। ॐ चन्द्रवदनायै नमः। ॐ चन्द्रलेखाविभूषितायै नमः। ॐ सावित्र्यै नमः। ॐ सुरसायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ दिव्यालङ्कारभूषितायै नमः। ॐ वाग्देव्यै नमः। ॐ वसुधायै नमः। ॐ तीव्रायै नमः। ॐ महाभद्रायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ भोगदायै नमः। ॐ भारच्यै नमः। ॐ भामायै नमः। ॐ गोविन्दायै नमः। ॐ गोमत्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ जटिलायै नमः। ॐ विञ्जवासायै नमः। ॐ विञ्जाचलविराजितायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ ब्राह्म्यै नमः। ॐ ब्रह्मज्ञानैकसाधनायै नमः। ॐ सौदामन्यै नमः। ॐ सुधामूर्त्यै नमः। ॐ सुभद्रायै नमः। ॐ सुरपूजितायै नमः। ॐ सुवासिन्यै नमः। ॐ सुनासायै नमः। ॐ विनिद्रायै नमः। ॐ पद्मलोचनायै नमः। ॐ विद्यारूपायै नमः। ॐ विशालाक्ष्यै नमः। ॐ ब्रह्मजायायै नमः। ॐ महाफलायै नमः। ॐ त्रयीमूर्त्यै नमः। ॐ त्रिकालज्ञायै नमः। ॐ त्रिगुणायै नमः। ॐ शास्त्ररूपिण्यै नमः। ॐ शुम्भासुरप्रमदिन्यै नमः। ॐ सुभदायै नमः। ॐ सर्वात्मिकायै नमः। ॐ रक्तबीजनिहन्त्र्यै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ मुण्डकायप्रहरणायै नमः। ॐ धूम्रलोचनमर्दनायै नमः। ॐ सर्वदेवस्तुतायै नमः। ॐ सौम्यायै नमः। ॐ सुरासुरनमस्कृतायै नमः।
ఓం కాళరాత్ర్యై నమః ఓం కలధారాయై నమః ఓం రూపసౌభాగ్యదాయిన్యై నమః ఓం వాగ్దేవ్యై నమః ఓం వరారోహాయై నమః ఓం వారాహ్యై నమః ఓం వారిజాసనాయై నమః ఓం చిత్రాంబరాయై నమః ఓం చిత్రగంధాయై నమః ఓం చిత్రమాల్యవిభూషితాయై నమః ఓం కాంతాయై నమః ఓం కామప్రదాయై నమః ఓం వంజ్యాయై నమః ఓం విద్యాధరసుపూజితాయై నమః ఓం శ్వేతాసనాయై నమః ఓం నీలభుజాయై నమః ఓం చతుర్వర్గఫలప్రదాయై నమః ఓం చతురానన సామ్రాజ్యై నమః ఓం రక్తమజ్జాయై నమః ఓం నిరంజనాయై నమః ఓం హంసాసనాయై నమః ఓం నీలజంగాయై నమః ఓం బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికాయై నమః।